भैया कौन कौन चाहेला कि मतलब ई गाना हिट होई। भैया अक्सर एगो भैया कमेंट कर ले रहनी, बोलित रहनी, उनको वीडियो भी देखली कि भैया कल्लू जी के गाना उतना चलेला। तो हम उनका जवाब देवा तानी कि अक्सर कल्लू जी के ओरिजिनल नाम भी पता ना बा तोहरा के कि ना का नाम बा। उनका नाम बा अरविंद अकेला कलुआ। तो समझिए अकेला ही तो सबके लेला ही, समझ रखिए। तो भैया बतावा तनी कि ई गाना थोड़ा टाइम से आज ले बानी, तो सोच गए कि मार्केट में गाना ये अभी न लावा तनी। तो कल्लू भैया ऐसा सिंगर बानी ना कि मतलब तू आज जाना था वो कबे से भोजपुरी इंडस्ट्री में बानी, ठीक ना। एक गाना आयल बा घर के मालकिनी 2.0। अब बता दें कि अगर ना देखले बानी तो जाके देखी। ओकरा बोला तानी आँख फाड़ के कि 10 घंटा के अंदर में कितना व्यू चल गया बा और कितना लाइक चल गया बा। हम ओकरा बोला तानी जाके ई वीडियो और सॉन्ग जाके सुनी, बहुत ही बढ़िया। बाकी हमारे दर्शक लोग देखा तानी वीडियो, तो ई गाना जाके सुनी, बहुत ही बढ़िया बा। बाकी हर लेटेस्ट आपको देते रहते हैं कि आज ये गाना सॉन्ग आने वाला है, कल ही आने वाला है। और अक्सर वीडियो में नया है तो सब्सक्राइब भी जरूर कर दीजिएगा, चैनल को लाइक भी जरूर कर दीजिएगा कि भोजपुरिया के हर लेटेस्ट वीडियो आता रहे। तो आज गाना ये आ गया, कल गाने के लिए वेट करिएगा। तो मिलते हैं अगला वीडियो में।